अभी हमर छत्तीसगढ़ म गीत संगीत के माध्यम से ना अश्लीलता फैलावत हे। खुद एक कलाकार अपन गीत संगीत के अपमान करत हे। अभी छत्तीसगढ़ म अनेकों अइसन अश्लीलता गाना जेन अभी से नहीं, बरसों से परोसे जावत हे, जेमा गोल गोल भाटा टूरी, टूरी के बिही बड़े बड़े, डारन दे ना वो, मोटहा गन्ना कटकटावत हे, टूरी के बड़े बड़े, टूरी के छेदा, अइसन अनेकों अश्लीलता गाना हे जे छत्तीसगढ़ म लोगन ला शर्मसार कर देवत हे। सुनइया ला तो शर्म आ जावत हे, लेकिन अइसन गाना बनइया ला थोरको शर्म नइ आवत हे। अइसन गाना बनइया मन ऊपर ना एफआईआर दर्ज कर उनके गाना ला बैन कराना चाही। छत्तीसगढ़ के इतना सुंदर कला संस्कृति ला अपमान करत हे। बाहरी भोजपुरिया जइसन अइसन गाना बना के इहाँ परोसे जावत हे। काबर कि छत्तीसगढ़िया मन अइसन गाना सुनत ना, तेकर सेती ओकर मन के उत्साह बढ़त हे। अइसन गाना बिल्कुल सुनना नइ हे, ताकि ओकर मन के लाइक फॉलोअर सब डाउन होही, तब जाके ओमन ला समझ में आही। तो आप जम्मो झन से निवेदन हे कि अइसन गाना झन सुना, अइसन कलाकार ला बहिष्कृत करा, ताकि छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के धरोहर बचही। आप मन जागरूक होवा, अइसन कलाकार मन ला बहिष्कृत करा।